बहू, का करत हस? काम तो करत हंव दाई, का हो गे? मैं खेत डहर जात हंव, के कट्टा हे तेन ल गिन के भरवा लेबे, मैं खेत डहर जात हंव। दाई हर तो खेत डहर चल दिस। एक काम करथंव, दू तीन कट्टा ल बेचवा देथंव, मोर कुछ काम आही, ओला का पता हे। सुन तो चाचा। हाँ, का हो? सुन ना चाचा, दू कट्टा ल बेच दे अउ बेच के पैसा ला दे। मोर गुटखा पानी बर? तैं चिंता मत कर, पहिली बेच के तो ला चाचा, तोला देहूं तोर गुटखा पानी बर। ठीक है। ठीक है, जात हंव। चलो भाई। आज तो मजे आ गे, कंजूस सास हर तो देवय नहीं, त खुदे जुगाड़ करे ल परिस हे। जात हंव बहू, गिनवा डरे होही, सकलवा डरे होही। लेकिन ये साला कर क्या रहा है? ए ले बहू पैसा, 1500 होइस हे। ए ले तोर गुटखा पानी बर। मोर काम तो हो गे चाचा, अब जात हंव। और अभी तो रुको। रुक तो, रुक तो बेटा, रुक। सुन तो गा, चार पांच कट्टा धान ला बेच देते त ट्रैक्टर के देतेंव। अभी बेच के आए हंव दाई। मैं कब बेचवाए हंव रे? तोर बहू हर बेचवाइस हे दाई। तो जाबो। अब देख तू, अब तू गया बेटा। आज तो मजा आ गे, पैसे पैसा हो गे आज तो। कतना के होइस हे धान हा? 1500 के तो होइस हे। खत्म, बाय बाय। मार मार के मैं धान ला उपजावंव, अउ तैं बेच देथस। एक रैपटे में धरती चाटती फिरेगी चोर सी शक्ल की।